हैलो। Hello, hello, hello. मम्मा आओ। हाल्ली लोक खा बना दे होने न। आइयो, आइयो तुस बी। Hello, hello. कौन कौन भाई, कमैंट करो, केह्ड़ा केह्ड़ा बंदा जुड़ेआ साढ़े कन्नै। नीरू संधू, हेलो जी। नीरू संधू जी का कमेंट आया, हेलो। सोनाली राजपूत, हेलो। तान्या, तान्या, हेलो। आलोक बराल, हेलो। सन्नी केसर, हेलो। नीरू संधू भैया, सोनाली राजपूत, कैसे हो? अक्षय शर्मा, उधमपुर आह्ले, खजूरिया मैडिकल हाल आह्ले, दिक्खेआ कि'यां चेता सानूं। करण राजपूत, हेलो, ठीक ऐ जी। अक्षय शर्मा जी पुच्छा दे, केह् हाल ऐ? ठीक ऐ। रितिका शर्मा, हेलो जी। तान्या भाई, कैसे हो? ठीक है जी। देव चिब, हेलो ब्रो, कैसे हो आप? ठीक है जी, तुस सनाओ, सारे घर बार ठीक ऐ सारे? आशा शर्मा, मैं शिवानी फ्राम तलाब तिल्लो। शुक्रिया जी, तलाब तिल्लो आह्लें गी नमस्ते, जै माता दी, सारें गी राम राम। सपना जट्ट, जै माता दी। गुलजार राजपूत, हेलो। शुभू वर्मा, हाय। सन्नी केसर, सुंदरबनी आह्ले को भी को नहीं चाहते? नेईं जी, माए सुंदरबनी आह्ले साढ़े दिलै बिच बसदे न। शुभू वर्मा ब्रो, पुरुषोत्तम भगत, हेलो ब्रो, कैसे हो? ठीक ऐ जी, सारें दी मेहरबानी भगवान शिव शंकर दी, ते तुं'दे पर बी बनी र'वै ते सारें पर बनी र'वै। तान्या, तान्या, खाना खा लिया आपने? हां जी, खाना खाई लेआ। दाल, चौल, फिर मिट्ठा भत्त, फुलके खाद्धे थोह्ड़े थोह्ड़े गै। रोमल सिंह राम, उधमपुर, हेलो, कैसे हो? ठीक है जी, उधमपुर आह्ले, आज बड़े दिनों के बाद आए आप। हां जी, हां जी। सुषमा देवी, जै माता दी, कैसे हो ब्रदर? मम्मी जी को नमस्ते और उनको बुलाओ। अच्छा जी, मम्मी होर अड़ेओ, पता केह् चक्कर ऐ, ओह् गोड्डे पीड़ां नी, ते ओह् उ'नेंगी कुसै ने बैह्म पाई ओड़ेआ, आखेआ दुद्ध पिया करो शामीं, ते थोह्ड़ा गै ओह् गोड्डें गी ग्रीस ग्रूस बनदी। में तुस पी लैओ, ते फिर में इन्ने चिर गल्लबात करना, फिर आंदे आपे आंटी होर बी। पुरुषोत्तम भगत, आप कैसे हो जी? ठीक है। रूबी ठाकुर, गुड इवनिंग। सन्नी केसर, आंटी जी कहाँ हैं? आंटी जी बाहर न, आवा दे न, बस भांडे शांडे, ओह् तुसें पता खलाई पलाई दी होंदी नी, ते बस ओह् भांडे शांडे, ओह् दिक्खो बाज आवा दी पिच्छें। वीडियो भाई, वीडियो कुसी कुसी शैल लग्गी ही? ओह्दी जम्मू दी BF ते GF आह्ली, लोक बड़े हस्सा दे हे। सपना जट्ट, आप राधा स्वामी बाबा को देखने नहीं गए? नहीं जी। अक्षिता अखिल, मैंने आपकी एक वीडियो देखी एंड मैं अभी से ही आपकी बहुत बड़ी फैन हो गई हूँ। शुक्रिया जी, मेरे बड़े बड्डे फैन पक्खे दे। रिया शर्मा, हाय, ते नमन शर्मा, हेलो भाई। अक्षय शर्मा, बहुत अच्छी वीडियो है, बहुत अच्छी वीडियो थी। आप कहाँ से हो ब्रो? अस आं भाई कोट भलवाल सैंटर जेल ते पुरखू लिंक रोड, ग्रां दा नांऽ ऐ बडानी। ते मकान नंबर तुसें पता ग्राएं बिच होंदे निं हैन, ते ओह् बी ते में सनाई गै होंदा। नांऽ मेरा रजत बड़गोत्रा, निक नेम रज्जू रज्जू आखदे। ते कुसै गी बी पुच्छी लैएओ। होर किश मेरे कुसै भ्राऽ ने, मित्तर ने कुसै पुच्छना होऐ, पुच्छी सकदा। आर्मी क्लब, हेलो, कैसे हो जनाब? ठीक हैं। सबिता कुमारी, हेलो भाई जी। उधमपुर आना भैया, खजूरिया मैडिकल हाल। ठीक ऐ जी, मिगी चेता ऐ अक्षय शर्मा साहब, खजूरिया मैडिकल हाल, हून में चेता रक्खी लेआ। मामा, ओह् पलोई गेआ दुद्ध निं? अजें निं पलोया, गर्म होना निं। अक्षिता अखिल, ओ my God, मैं भी कोट भलवाल से हूँ भाई, मेरे मिलना यार कभी। अच्छा जी, बड़ानी ग्रांऽ ऐ साढ़ा। तुस बी अगर कोट भलवाल दे ओ ते बड़ानी साढ़ा ग्रांऽ ऐ, बड़ानी तुस जानदे होने। आर्मी क्लब भाई, आपकी कास्ट कौन सी है? बडगोत्रा जी, शर्मे होन्ने आं अस, बडगोत्रा साढ़ी कास्ट ऐ। पूजा देवी, हैलो ब्रो। ते वर्षा शर्मा, आप मेरे मामू की तरह हो। अच्छा जी। अक्षिता अखिल, आहो यार, कैसे हो भाई? नमन शर्मा जी पूछ रहे हैं। ठीक हैं जी, तुस सनाओ, घर सारे ठीक न? समीक्षा शर्मा, भाई आपका कमेंट छुप गया है, दोबारा रीफारवर्ड करो। भाई, आपका लाइव देखना का बहुत मन कर रहा है, लेकिन एग्ज़ाम है, स्टडी करनी है अभी। अच्छा जी, करो तुस स्टडी करो भाई। स्कूल बड़े दिनें बाद लग्गे ते स्कूल आह्लियें मैडमें अग्गें गै डंडा लेइयै खड़ोती दी होंदियां नी। हां, ते सबका आवै भामें नेईं आवै, स्कूल टैमै दी फीस जरूर पुज्जी जानी चाहिदी। हां, नेईं ते मती मार तां बी मारदे जे फीस टैमै दी निं पुज्जै। JK student pin point, हाय जेके पिन, शुक्रिया भाईजान। नमन शर्मा, केह् करा दे ओ भाई? बस कक्ख निं, बैठे दे आं, दिक्खो रजाई बिच। रिया शर्मा, हैलो। ते वर्षा शर्मा, क्या मैं आपको मामू बोल सकती हूँ? जरूर जी, जरूर बोलो, क्यों नहीं। अक्षिता भाई, आप मैरिड हो क्या? नेईं जी, मैरिड नेईं ऐ, कुआरे आं, तां गै इन्ने हस्सा खेढा दे आं। मैरिड जेह्ड़े होंदे, ओह् इ'यां होंदे, मूंह् लटकाइयै बैठे दे इ'यां। उ'नें किश बलाओ बी ना, ओह् इ'यां, इ'यां, इ'यां करदे। ओह् महां, हस्सी खेढी लैओ, बड़ा चिर होई गेआ होंदा रुस्से दे। वर्षा, I am 7 year old girl. अच्छा जी, हैलो नीलम कुमारी जी, हैलो। नीलम कुमारी, bro, please take my name. ले लिया जी आपका नाम। नीलम कुमारी जी पूछ रहे हैं। तानिया शर्मा, बहुत अच्छी वीडियो होती है आपकी, शुक्रिया। सारें दा बड़ा बड़ा मता मता धन्नबाद। ते डोगरी च आखदे मेहरबानी। ते वर्षा शर्मा, मैं मम्मी के साथ आपकी वीडियो देखती हूँ, मम्मी पापा को सेंड करती हूँ। अच्छा जी, शुक्रिया for loving support. Army club, जब रजत भाई की शादी होगी तब लाइव। हां जी, पूरी ब्याह् चैनल उप्पर पूरा ब्याह् लब्भना तुसेंगी लाइव, टैंशन निं। बस ओह्दे बास्तै कुड़ी बी त्यार होनी चाहिदी नी। अजकल तुसेंगी पता कुड़ियें दे किन्ने नखरे न, उप्परा मेरियां वीडियो दिक्खी दिक्खियै ओह् आखदियां, "इसी ते सब किश पता, एह्दे अग्गें चली निं अस सकदे।" अक्षिता अखिल, नहीं यार, हम भी मैरिड हैं, बट आपसे फिर भी बात कर रहे हैं। ठीक है जी। मैं सपना जट्ट, मैं आपके लड़की देखी है। अच्छा, मिगी बी दस्सी ओड़ेओ। मम्मी आखा दी, "मिगी हैनी ओह् कम्म होआ।" हून जेल्लै कुड़ी दा नांऽ लेआ नी मम्मी ने, होर गोडा थोह्ड़ा जेहा लटकाया, आखा दी, "मेरे कोला भलेआं गै निं कम्म होआ दा हून।" ओह् में मम्मी, केह् होई गेआ तुसें? हून ते ठीक हे तुस। आखा दी, "नेईं, नेईं, हैनी होआ कम्म हून मेरे बास्तै, मिगी कुड़ी कोई आह्नी देओ ते नूंह् में बनानी गै बनानी हून।" में कोई टैंशन निं, तुस नूंह् ते बनाओ। में पर में ते वीडियो बनाई लैन देओ। रीना दुबे, हेलो, कैसे हो जी? ठीक हैं, आप सुनाओ। नीलम कुमारी, ओप्स। ते नरेश भगत, कैसे हो भाई? एह् दिक्खो, मम्मी होर आई, आखा दे, "कुड़ी दस्सो कोई शैल जेही।" मम्मी आखा दी, "कुड़ी असें दिक्खी लेई, पसंद आग तुसेंगी नेईं?" मम्मी आखा दी, "गोडे गाडे दबाने आह्ली होनी चाहिदी, मत गोडे गाडे ठोरने आह्ली देई ओड़ो।" अजकल दबाने आह्लियां घट्ट आवा दियां, ठोरने आह्ली मतियां निं आवा दियां गोडे। शादी कर लो भाई। बस हून उ'ऐ करनी ऐ, बेह्ले होइयै गै टैंशन गै ऐ भई। मम्मी बी आखा दी, आखा दी, "कर तौले तौले ब्याह्।" ते में केह् करां, ब्याह् ते में करी ओड़ना। में कुड़ियें दे अजकल नखरे बड़े न। उ'नें, में नौकर चाकर मुड़ा चाहिदा इत्थै, में नौकर चाकर है गै निं, में नौकरियां कुत्थै लब्भा दियां अजकल। इत्थै शुक्र करो छोकरियां लब्भी जान, ओह् बड़ी बड्डी गल्ल ऐ, नौकरियां लब्भा दियां। में ओह् डंडे दियां पवा दियां, में ओह् तवी आह्ले पुला पर रोज गै। नीलम कुमारी, शादी नहीं है। हाँ, सुमन चाड़क, हाय ब्रो, कैसे हो? स्टार बॉय, हेलो, बिग फैन, शुक्रिया। थोह्ड़ा पीना हा, थोह्ड़ी खानी ही। हून डकार लगी पे, इ'यां कच्चे इ'यां अंबलें मंदरे बनान। Hello bro, big fan Rekha Devi. Hello bro. भाई नेहा शर्मा, भैया हमारे पेपर आ गए, कुछ नहीं आंदा। कक्ख नहीं आंदा ना, कोई टैंशन नहीं, मेरे आंगर कक्ख नहीं करना। ओह् मैडमा गी खुश करना, कोई इ'यां मक्कें दा आटा देई ओड़ेआ, एल्लै नहीं देओ, एल्लै गर्मी आने आह्ली ऐ, पैह्लें इ'यां गल्ल करां, तुस इ'यां खुश करना छड़ा मास्टर गी। मास्टरें, अस इ'यां करदे हे, मास्टरें कुसै गी चौलें दा आटा देई ओड़ेआ, कुसै गी दुद्धा दा किल्लो देई ओड़ेआ। ओह् सिटी आह्ले मास्टर होंदे, ओह् इ'यां खुश होई जंदे हे। ते ओह् 11मीं, 8मीं इ'यां कढाई ओड़दे हे अस उं'दे कोला। टैंशन निं लैनी ऐ। अक्षय शर्मा, मैं स्कूटी चला रहा हूँ, बाद में लाइव चलता हूँ आपके साथ। अच्छा जी। ए बल्ले आवो बच्चा, स्कूटी। घर जाइयै ते फिर जुड़ेओ साढ़े कन्नै। पैह्लें ड्राइविंग करदे ना, ना फोन लाना कन्नै कन्नै ते ना ओह् फोन चलाना। ते मम्मी होर आई गे। मम्मी, पी ओड़ेआ तुसें दुद्ध? खाई ओड़ी? हां। ओह् गोडे निं चला दे हून? गोडे कुत्थै, गरी गै मुक्की दी गोडे दी। मम्मी आखा दी गोडे हैनी चला दे। हां? नेहा शर्मा, बीएससी थर्ड सेमेस्टर दे ऑफलाइन पेपर नेईं साफ साढ़े करना। मम्मा, राम राम बोलो सारें गी। राम राम महाराज सारें गी, कन्नै नमस्ते, राम राम कन्नै जै माता दी। जै माता दी, जै माता दी। राजी खुशी ना सारे भाई, बस अपने परिवारा कन्नै ध्यान गै रक्खेओ। अजकल कलयुग बड़ा ही आया। वर्षा शर्मा, काशवी शर्मा की छोटी सिस्टर भी आपको मामू बुलाती है। शुक्रिया जी। जे तुं'दा जो मन करदा तुस बुलाई सकदे ओ, ते तुं'दा बुलाना सिर मत्थे पर, कोई टैंशन निं ऐ, ऐसी वैसी गल्ल कोई निं। भैया बुलाओ, मामू बुलाओ, जो मर्जी बुलाओ। आंटी जी कैसे हैं ब्रो? और सच में आज आप में सच बोला है। हाँ, में सच गै बोलना होना। आंटी जी, राधा स्वामी, ठीक है जी। कन्नू प्राची जी, बिल्कुल आंटी जी, तुम्हारी शादी नहीं होगी। अच्छा जी, जै माता दी। सपना जट्ट। मम्मी हुंदे भजन भुजन कु'न सुनने न? कोई मम्मी हुंदे भजन सुनने वास्तै कोई इंतजार करा दा होऐ ते। कांता वर्मा, मैनू भी वीडियो बहुत अच्छी लगी। अच्छा जी, डांस एंड ड्रिल, नमस्ते भैया, नमस्ते भैना, केह् हाल ऐ? और भैना मेरी ठीक ऐ? पूजा शर्मा, हेलो भैया जी, कैसे हैं? गेमिंग बैक टू बैक, क्या कर रहे हो? हाल्ली ते फिलहाल ते में इत्थै बैठे दा रजाई दे बिच। और वंदना शर्मा, हेलो भैया जी, कैसे हो? ठीक हैं जी। अक्षिता अखिल, आंटी कुड़ी तुप्पा दी मुंडे वास्तै। हां, मुड़े ने आपे तुप्पी लैनी, टैंशन निं लैओ ऐ तुस। नेईं, आपूं निं देनियां असें डोरां, तुस तुप्पियै देओ। आपूं नेईं तुप्पनी, छड़ा मूंह् थोह्ड़े दिक्खना, कम्म बी लैना असें। फुलके पक्के दे चाहिदे, कोई आए गेदा मान सम्मान, गिट्ठ लम्मी जीभ बधाई ओड़ी ते खड़ोई गे, नैंह् बधाइयै, ओह् थोह्ड़े चाहिदी असें। तुसें केह्ड़ी चाहिदी? असें चाहिदी कोई बेह्ड़ै कोई आवै, राम सत्त, प्यार प्रेम, भक्ति कन्नै बठा, घर घ्रिस्ती शैल चला, बड्डे निक्कें दा आदर मान रक्खै, अपनी जबान थोह्ड़ी अंदर देऐ। ओह् संस्कारें आह्ली होनी चाहिदी। ओह् अजकल निं थ्होंदियां हैन। नेईं, कि'यां निं थ्होंदियां? बड़े घरें च है दियां हैन। ओह् अजकल नेईं थ्होंदियां, मम्मी। ओह् में अपने आह्ले कीते दे न संस्कारी, ते बगाने कि'यां निं थ्होन? स्हेई गल्ल ऐ, मम्मी आखा दी, में अपने आह्ले संस्कारी कीते दे ते बगानियां कि'यां निं थ्होन? में, मम्मी, ओह् फिर हून किस्मत दी ऐ, ब्याह् जेह्ड़ी ऐ, ओह् लाटरी ऐ। लाटरी कि'यां? ओह् अपना हत्थ होंदी गल्ल। उषा देवी, भजन सुनाओ। भजनें दी डिमांड आवा दी मम्मी, हून तुस थोह्ड़ा जेहा ओह् गड्डी स्टार्ट करो, सल्फ सुल्फ। आसिफ खान भाई, वीडियो में सब बताते हैं। हाँ, पूजा शर्मा, भजन सुनाओ। उषा देवी, मम्मी को बोलो भजन सुनाए। आंटी जी, हम खुद ऐसे नहीं हैं। अच्छा जी। पूजा देवी, my wife, वो नींद आ रही है। तो सेई जाओ पूजा देवी जी, मी लग्गा स्कूल लग्गी गेदे न तुसें, मैडमां दा ज्यादा प्रैशर ऐ पवा दा हून कम्मा दा, है नी? तंग बड़ी करा दी होनी, सबक नेईं कीते दा होना तुसें ते याद, ते फ्ही हून नींदर ते आनी गै। मिगी बी औंदी ही बड़ी बड़ी, जेल्लै मम्मी आखदी नी कताबां लै, उसलै मम्मी बी शैल बड्डी बासी मारदा, में इ'यां करदा, मम्मी आखै, "बल्लै बल्लै, हून गै लगी तूं नींदर आन, पैह्लें ते तूं मोबाइलै बिच हा बड़े दा।" फिर तो लव मैरिज करोगे? मजाक कर रही हूँ नीलम कुमारी। ठीक ऐ जी, तुस करी सकदे मजाक, इत्थै चला दा मजाक ऐ। उषा देवी, मम्मी को बोलो भजन सुनाओ, हम ज्यौड़ियें से हैं, वर्षा शर्मा। ते आप आएंगे तो कभी ज्यौड़ियें। हां जी, हां जी, जरूर, अगर आगे ते सनागे तुसेंगी। लोरच सपना, भाई जी आपकी बातें बड़ी अच्छी लगती हैं, शुक्रिया। पूजा देवी होर आखा दे, मैडम दा सच्चें गै बड़ा तगड़ा प्रैशर ऐ। मैडम, एह् करना केह् ऐ हून? कोरोना दे बाद, 2 साल्ला बाद ते स्कूल खोह्ल्ले न, हून आई जाइयै प्रैशर पाना ते जागतें गी आखना, "ए बे फलानेआ, बे तेरी मम्मी दी फीस निं आई ऐ, में तेरे पापे गी चेता देई ओड़ेआ।" इसी आखेआ, "1300 रपेआ ड्यू होए दा पिछले 2 म्हीने दा, ते फीस पजाओ फटाफट।" सबक भामें आवै, भामें नेईं आवै, फीस टैमै दी जरूर आनी चाहिदी। लव यू भ्रा, ट्रक पर के। अच्छा जी, शुक्रिया। मधु भगत, क्या हाल है? ठीक है। सपना जट्ट, प्लीज माँ वाला सॉन्ग सुनना प्लीज। माँ वाला सॉन्ग सुनना। मम्मी कोला सुनना जां मेरे कोला सुनना? सना तूं, मिगी निं आंदे। चलो, हून तुस भजन सनाओ, लोक बड़े ओह् कन्न लाइयै बैठे दे न, ते भजन सनाओ कोई शैल जेहा। उषा देवी, करो भजन कीर्तन, आखा दे भजन कीर्तन करो स्टार्ट प्लीज। लाओ भाई, लाओ। कौन है? चलो, करो हून भाई भजन स्टार्ट। बोलिए बांके बिहारी लाल की जय। जय। भोलेनाथ की जय, गौरा मैया की जय। असां चलेआ जाना वे लोइया पार, राम राम बोल बंदेआ। असां चलेआ जाना वे लोइया पार, ओ राम राम बोल बंदेआ। तेरा भगती ने करना ई बेड़ा पार, राम राम बोल बंदेआ। तेरा भगती ने करना ई बेड़ा पार। ओ राम राम बोल बंदेआ। आ कानू फिरना ए बंदेआ डोर मटोरा, कानू फिरना ए बंदेआ डोर मटोरा। ए जीवन तेरा फुल्ल रस थोड़ा, ए जीवन तेरा फुल्ल रस थोड़ा। ओ कानू करना ए झूठे वे करार, राम राम बोल बंदेआ। ओ कानू करना ए झूठे वे करार, राम राम बोल बंदेआ। ओ तेरा जीवन है दिन चार, स्वासां बी ना रोल बंदेआ। ओ तेरा जीवन है दिन चार, ते स्वासां बी ना रोल बंदेआ। ओ राम जपने दा लगदा नी मोल, ते मिट्टी ना फरोल बंदेआ। ओ राम जपने दा लगदा नी मोल, ओ मिट्टी ना फरोल बंदेआ। धियां पुत्तर तेरे कोई नेईं बनदे, धियां पुत्तर तेरे कोई नेईं बनदे। ओ दिन जवानी वाले मुड़ निं औंदे, दिन जवानी वाले मुड़ निं औंदे। तेरा आया ते बेला पछताया, ते बेला हत्थ निं आया, ते राम राम बोल बंदेआ। ओ असां चलेआ जाना ई लोइया पार, ओ राम राम बोल बंदेआ। ओ तेरा भगती ने करना ई बेड़ा पार, ओ राम राम बोल बंदेआ। पापां दे बिच मोआ, जिंदड़ी गोआई। पापां दे बिच मोआ, जिंदड़ी गोआई। हुन बी तूं करी लैयां नेक कमाई। हुन बी तूं करी लैयां नेक कमाई। ओ तेर बेड़ा किस बिध होना ऐ तेरा पार। ओ राम राम बोल बंदेआ। ओ बेड़ा किस बिध होना ऐ तेरा पार। ओ राम राम बोल बंदेआ। तेरा जीवन है दिन चार, ओ मिट्टी ना फरोल बंदेआ। तेरा जीवन है दिन चार, ते स्वासां बी ना रोल बंदेआ। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। तार नाल तार बी पाके देख लै, आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ तार नाल तार बी लाके देख लै, प्रभु दे खजाने बिच जाके देख लै। ओ तार नाल तार तू पाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ जां तार पाई मीरा माई, जैह्र प्याले बिच दर्शन पाई। ओ जां तार पाई मीरा माई, ओ जैह्र प्याले बिच दर्शन पाई। ओ मीरा वाली लगन बी लाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ तू मीरा वाली लगन बी लाके देख लै, आवेगा जवाब तार जुड़ा के पाके देख लै। ओ जां तार पाई पिलनी माई, ओ खट्टे मिट्ठे बैरां बिच दर्शन पाई। ओ मीरा, ओ पिलनी वाली लगन बी लाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ तार नाल तार तू पाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। जां तार पाई द्रौपदी माई, ओ सभा दे बिच श्याम दे दर्शन पाई। ओ सभा दे बिच श्याम दर्शन पाई। ओ द्रौपदी वाली लगन बी लाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ द्रौपदी वाली लगन बी लाके देख लै, ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ तार नाल तार बी पाके देख लै, आवेगा जवाब तार पाके देख लै। ओ आवेगा जवाब तार पाके देख लै। बोल बांके बिहारी लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। बोल जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। ओ शेरां वाली दा द्वारा, शेरां वाली दा द्वारा, सारे जग तू प्यारा, सारे जग प्यारा। बजदा शोर कोई ना, बजदा शोर कोई ना। एह् द्वारा बड़ा चंगा, एह् द्वारा बड़ा चंगा। चरणां दे बिच बगदी गंगा, चरणां दे बिच बगदी गंगा। ओ बजदा शोर कोई ना, बजदा शोर कोई ना। तेरी भगती दे बिच जेड़े पै गे, ओह् तां दुक्खां ते कलेशां कोला रैह्गे। ओह् तेरी भगती दे बिच मां जेह्ड़े पै गे, ओए ओह् तां दुक्खां दे कलेशां कोला रैह्गे। ओ लुट्ट लैओ भगती वाला मेला, लुट्ट लैओ भगती वाला मेला, मुड़ के हत्थ निं औना बेला, मुड़ के हत्थ निं औना बेला, बचदा शोर कोई ना, बचदा शोर कोई ना। ओ प्हाड़ें आह्ली दा दोबारा, बावे आह्ली दा दोबारा, सारे जग तू नजारा, सारे जग न्यारा, बचदा शोर कोई ना, बचदा शोर कोई ना। ओ तेरी भगती दे बिच जेह्ड़े पै गे, ओए ओह् तां दुक्खां दे कलेशां कोला रैह्गे। ओए ओह् तां दुक्खां दे कलेशां कोला रैह्गे। उन्हां दे ताप ना नेड़े आवे, जे कोई आवे वे कर लावे, बचदा शोर कोई ना, ओ बचदा शोर कोई ना। ओ शेरां वाली दा दोबारा, बावे आह्ली दा दोबारा, वे दोबारा बड़ा चंगा, चरणां दे बिच बगदी गंगा, बचदा शोर कोई ना, बचदा शोर कोई ना। ओ दाती सब गै माए हो गल्ल कैम दे, साढ़े बच्चेआं दा रक्खना ध्यान मां। ओ दाती सारे गै माए हो गल्ल कैम दे, ओ साढ़े बच्चेआं दा रक्खना ध्यान मां। इन्हां नूं कोट गलै कन्नै लायो, इन्हां दा चित्त चरणां बिच लायो। इन्हां नूं कोट गलै कन्नै लायो, इन्हां दा चित्त चरणां बिच लायो, बचदा शोर कोई ना। ओ इं'दे हर बेल्लै लाज बचायो, इं'दी हर बेल्लै लाज बचायो। इन्हां नूं भुल्लेआं नूं रस्तै पायो, इन्हां नूं भुल्लेआं नूं रस्तै पायो, बचदा शोर कोई ना। ओ बचदा शोर कोई ना। प्हाड़ें आह्ली दा दोबारा, शेरां वाली दा दोबारा, बचदा शोर कोई ना, बचदा शोर कोई ना। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की। हे माई मेरी सच्चियां जोतां वाली माता, तेरी सदा ही जय। चल ले लै। ना गाओ। नेईं, बस हून तूं बोल के। ना, ना गाओ। सिस्टर मासी, हेलो। एह् बी लग्गी दी ऐ। आहो। मुंडी नी ना उप्पर रक्खै, मी गोड़ थक्की जंदी मेरी। तुं'दा गोदी बिच लेटना होंदा ते। हां। इक मिंट। ओ सतसंग बिच आया करो, सतसंग बिच आया करो, घर दे कम्म छड्ड के दर्शन गोरां जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गोरां जी दे पाया करो। जदूं गर्भ बिच आया तूं, ओ जदूं गर्भ बिच आया तूं, वादे करदा हा, नाले डुसकियां भरदा तूं, वादे करदा हा, नाले डुसकियां भरदा तूं। सतसंग बिच आया करो, सतसंग बिच आया करो, घर दे कम्म छड्ड के दर्शन गोरां जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गोरां जी दे पाया करो। ओ जदूं दुनिया बिच आया तूं, ओ जदूं दुनिया च आया तूं, भुल्ल गे नी सारे वादे जेह्ड़े करके आया तूं। ओ भुल्ल गे नी सारे वादे जेह्ड़े करके आया तूं। ओ करो, सतसंग बिच आया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरु जी दे पाया करो। ओ जदूं आई जवानी ए, ओ जदूं आई जवानी ए, खेल कूद मौज मारी, ओ कन्नै चढ़ी मस्तानी ए, ओ खेल कूद मौज मारी, ओ बड़ी चढ़ी मस्तानी ए, ओ सतसंग बिच आया करो, ओ सतसंग बिच आया करो। घर दे कम्म छड्ड के, ओ दर्शन गुरां जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। ओ जदूं आना बुढ़ापा ए, ओ जदूं आया बुढ़ापा ए, ओ हत्थ पैर चलदे नेईं ओ, ओ पेई जाना स्यापा ए, ओ हत्थ पैर चलदे नेईं ओ, ओ पेई जाना स्यापा ए। सतसंग बिच आया करो, घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। घर दे कम्म छड्ड के दर्शन गुरां जी दे पाया करो। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने माता पिता की जय। मोर मुकुट मुरली वाले की जय। शिव शंकर भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, जयकारा महाकाली दा, बोल साचे दरबार की जय। जयकारा 33 करोड़ देवी देवतों की जय। ओ कदें बनियै परौह्ना आया श्यामा, किते बनियै परौह्ना आ श्यामा, ओ मैनू तेरे मिलन दा बड़ा चाऽ श्यामा, ओ मैनू तेरे मिलन दा बड़ा चाऽ श्यामा, किते बनियै परौह्ना आ श्यामा, ओ किते बनियै परौह्ना श्यामा। असां बागलों आए श्यामा तेरे वास्ते, असां बागलों आए श्यामा तेरे वास्ते, ओ किते बन के माली आ श्यामा, ओ किते बनियै माली आ श्यामा, वे तेरे मिलन दा मैनू बड़ा चाऽ श्यामा, वे साढ़े बनियै परौह्ना आ श्यामा, वे साढ़े बनियै परौह्ना आ श्यामा, वे तेरे मिलन दा मैनू बड़ा चाऽ श्यामा। ओ असां लंगर लोआए श्यामा तेरे वास्ते, असां लंगर लोआए श्यामा तेरे वास्ते। ओ साढ़े भोग लगावन आ श्यामा, ओ किते भोग लगावन आ श्यामा, वे तेरे मिलन दा मैनू बड़ा चाऽ श्यामा, वे किते बनियै परौह्ना आ श्यामा, वे किते बनियै परौह्ना। असां खूहा बनाया ई श्यामा तेरे वास्ते, असां खूहा बनाया ई श्यामा तेरे वास्ते। ओ पानी पीने दे बहाने आ श्यामा, वे पानी पीने गी ओ साढ़े आ श्यामा, ओ साढ़े बनियै परौह्ना आ श्यामा, वे तेरे मिलन दा ई मैनू बड़ा चाऽ, जै हो। ओ तेरे मिलन दा ई मैनू बड़ा चाऽ श्यामा। ओ असां गाइयां मंगाइयां श्यामा तेरे वास्ते, असां गाइयां मंगाइयां सकाइयां शामां तेरे वास्ते, ओ कीते बनियै गवाला आ शामा, ओ कीते बनियै गवाला आ शामा वे, कीते बनियै परौह्ना आ शामा, कीते बनियै परौह्ना आ शामा वे, तेरे मिलने दा ई मैनू बड़ा चाऽ शामा। ओ तेरे मिलने दा ई मैनू बड़ा चाऽ शामा। असां रास रचाई शामा तेरे वास्ते, असां रास रचाई ओ शामा तेरे वास्ते, ओ कीते रास रचाने आ शामा वे, गोपियें गी गै संग वे लेआ शामा वे, कीते बनियै परौह्ना आ शामा वे, तेरे मिलने दा ई मैनू बड़ा चाऽ शामा वे, तेरे मिलने दा मैनू बड़ा चाऽ शामा। असां सतसंग लाया ई शामा तेरे वास्ते, असां सतसंग लाया शामा तेरे वास्ते, ओ साढ़े सतसंग फेरा पा शामा वे, साढ़े सतसंग फेरा पा शामा वे, साढ़े दिलां वाली प्यास बुझा शामा वे, साढ़े हिरदे विच जोत जगा शामा वे, इन्हां अक्खियां दी प्यास बुझा शामा वे, कीते बनियै परौह्ना आ शामा वे, तेरे मिलने दा ई मैनू बड़ा चाऽ शामा, कीते बनियै परौह्ना। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। पवन सुत हनुमान की जय। अच्छा, इक गल्ल सनानी आं, जेल्लै कोई नाम भजनै पर बवै ना, बच्चे के अग्गें पिच्छें आह्ले के, सारे महाराज कन्न निं दिंदे। कोई किश रकावटां पाई ओड़दे, कोई किश खरै, इ'यां खरै कोई बी निं बोलै। एह् मम्मी, ओल्लै एह् मम्मी हून साढ़ी खचाई। ओल्लै 100 गल्ल आनियै पुछदे, खरै कुसै ने ध्यान लाए दा होऐ ते आनियै ठोरदे, "फलानी चीज कुत्थै ऐ? ढिंगरी कुत्थै ऐ?" कि ओह् उद्धरा आह्ली बक्खी बंदे दा ध्यान लग्गन निं दिंदे। एह् नेह् कम्में च रकावटां ऐ पौंदियां न। ओह् होर कम्में च निं पौंदियां। जित्थै चंगी गल्ल होऐ ना, उत्थै म्हेशा कोई ते कोई आनियै काल बनियै खड़ोई जंदा। इस बास्तै खाने बी आखो ना, त्रै चार बारी रुट्टी खाई लैनी, ओह्दे च कोई रकावट निं। फ्रूटै दी जगह फ्रूट, दुद्धै दी जगह दुद्ध, तां म्यालै रकावट कोई पवै। पर इस कम्मै गी आखो ना, एह्दे कोई गै सवा चा इक ऐ जेह्ड़ा कोई बंदा कोई सिद्धा होइयै करी सको, ते नेईं ते कोई ते कोई बिच रकावट पेई गै जंदी। ओह्दे बास्तै भजन ऐ इक ऐ। माड़ा मुट्टा गै ऐ, मी औंदा जंदा ऐ निं कक्ख बी। में कुतै जन्नी निं, औन्नी निं, इ'यां घर गै माड़ा मुट्टा अपना मन तसल्ली करनी आं। में कोई सतसंगन निं ऐ, इ'यां गै गलियें कक्खां कर्में दी मारी। इन्नी कोई ज्ञान ध्यान बी निं ऐ, कक्ख बी निं औंदा जंदा समझ। इ'यां छड़ा मन, अपने मनै दी तसल्ली बास्तै। प्रियंका वर्मा आखा दे, ओह्कड़ा होंदा तुसें भजन, "असां जाना ई नदिया दे पार, काली माता बाह्वे बसदी।" हां, होंदा ऐ, की निं होंदा? सनाई ओड़ो फिर, उं'दी फरमैश ऐ। पैह्लें एह्कड़ा गाई लैन दे, जेह्ड़ा में बोला दी आं। चलो, गाओ फिर। भोजन तीन बार, भजन एक बार, ओ राम जी दी माला जपी ना एक बार। ओ भोजन तीन बार, भजन एक बार, ओ राम जी दी माला जपी ना एक बार। एह् भजन बड़ा शैल ऐ, बड़ा ध्यान कन्नै सुनेओ, एह्दे बिच नचोड़ ऐ बड़ा तगड़ा। आहो। सुनेओ ध्यान कन्नै। राम जी दी माला जपी ना एक बार। पहली बार माला जपने मैं बैठी, पहली बार माला जपने मैं बैठी, आ गई गुआंढन बाहरों दित्ती बार, ओ धरी रह गई माला करन लगी बार। आ गई गुआंढन बाहरों दित्ती बाज, धरी रह गई माला करन लगी बार। तो भोजन तीन बार, भजन एक बार, तो उसमें भी आ जाते झंझट हजार, उसमें आ जाते झंझट हजार। दूजी बार माला जप जपने में बैठी, दूजी बार माला जपने में बैठी। आ गई बहू पटकदी ऐ लाल, छोड़ो सासू माला, खड़ाओ मेरा लाल। आ गई बहू पटकदी ऐ लाल, छोड़ो सासू माला, खड़ाओ मेरा लाल। भोजन तीन बार, भजन इक बार, ओ राम जी दी माला जपी ना इक बार, ओ हरि जी दी माला जपी ना इक बार। ओ त्रीजी बार माला जपने में बैठी, त्रीजी बार माला जपने में बैठी। आ गई है बेटी जवाई लेके साथ, धरी रह गई माला, बनाने लगी बात। आ गई है बेटी जवाई लेके साथ, धरी रह गई माला, बनाने लगी बात। भोजन तीन बार, भजन एक बार, उसमें भी आ जाते झंझट हजार। हाय, उसमें भी आ जाते झंझट हजार। ओ चौथी बार माला जपने में बैठी, चौथी बार माला जपने में बैठी। आ गे नी सैयां मेरे, पड़ोसन लगी थाल, धरी रह गई माला, करन लगी बात। आ गे नी सैयां, पड़ोसन लगी थाल, धरी रह गई माला, करन लगी बात। ओ भोजन तीन बार, भजन एक बार, उसमें भी आ जाते झंझट हजार। ओ राम जी दी माला जपी ना एक बार, ओ हरि जी दी माला जपी ना एक बार। पंजमी बार माला जपने में बैठी, पंजमी बार माला जपने में बैठी। आ गे ने दूत, पकड़ लिया हाथ, ओ छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ, छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ। तो पंजमी बार माला जपने में बैठी, आ गे ने दूत, पकड़ लिया हाथ, छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ, तो छोड़ देओ माला, चलो रे मेरे साथ। तो भोजन तीन बार, भजन एक बार, ओ उसमें भी आ जाते झंझट हजार, ओ उसमें भी आ जाते झंझट हजार। ओ राम जी दी माला जपी ना एक बार, ओ हरि जी दी माला जपी ना एक बार। बोल बांके बिहारी लाल की जय। पवन सुत हनुमान की, बांके बिहारी लाल की जय। बस, लै हून तुम बोल। इक भजन सनाओ, काली माता बाह्वे बसदी। प्रियंका वर्मा। केह्ड़ी काली माता बाह्वे? असां जाना ई नदिया दे पार। जिन्हां नूं बोह्ड़दी अति जो औंदा, मी इन्ना निं औंदा ऐ, बिच बिच भुलदा भुलदा औंदा ऐ। चलो ठीक ऐ, फिर जेह्ड़ा औंदा ओह् सनाई ओड़ो। भगवान शिव शंकर दा सनाई ओड़ो कोई। हैं? भोलेनाथ हुंदा नांऽ निं लेआ तुसें। बोलिए शिव शंकर भगवान की जय, गौरा मैया की जय, जय। पार्वती की जय, डमरू वाले की जय। ओ तेरे चरणां में मेरी अरदास दाता, तेरे चरणां में मेरी अरदास दाता, कि हर पल बनेआ रवे तेरा विश्वास दाता, कि तेरेआं चरणां च मेरी अरदास दाता। तेरी बाणी मिट्ठी ऐ, तेरा प्यार अनोखा ऐ, तेरी बाणी मिट्ठी ऐ, तेरा प्यार अनोखा ऐ, तेरे वचनां च जेह्ड़ा रैंह्दा, ओह् रैंह्दा ई सौखा ऐ। ओ तेरे वचनां च जेह्ड़ा रैंह्दा, ओह् रैंह्दा ई सौखा ऐ। सुखने बिच बी डोलेआ ना विश्वास दाता, ओ सुखने बिच बी डोलो ना विश्वास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता, कि हर पल बनेआ रवे मेरा विश्वास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता। उतरां ही चढ़ाइयां ने जिंदगी बिच औंदियां ने, उतरां ही चढ़ाइयां ने जिंदगी बिच औंदियां ने, जे किरपा होवे तेरी एह् कोलूं लंघदियां ने, जे किरपा होवे तेरी एह् कोलूं लंघदियां ने। तेरा हत्थ मेरे सिर ते होवे, तेरा हत्थ मेरे सिर ते होवे, मेरी सरकार दाता, मेरी सरकार दाता, कि हर पल बनेआ रवे तेरा विश्वास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता। इक अर्ज सुनो मेरी, मैं तेरी बन जावां। इक अर्ज सुनो मेरी, मैं तेरी बन जावां। तुसी मेरे बन जाओ, मैं तेरी बन जावां। तुसी मेरे बन जाओ, मैं तेरी बन जावां। ओए अपनी दासी दा बेड़े बन्ना लाओ दाता, अपनी दासी दा बेड़ा बन्ने लाओ दाता। ओ तेरे चरणां च मेरी अरदास दाता, तेरे चरणां च मेरी अरदास दाता। आ कि हर पल बनेआ रवे तेरा विश्वास दाता, कि तेरे चरणां च मेरी अरदास दाता। बोलिए बांके बिहारी लाल की जय। जय शिव शंकर भगवान की जय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। कित्थे जे रैंह्दा ई मेरा डमरू ओ बाला, ओ डमरू ओ बाला। कित्थे जे रैंह्दा ई मेरा भोलेनाथ जी, ओ कित्थे जे रैंह्दा ई मेरा डमरू ओ बाला जी, डमरू ओ बाला। कित्थे जे रैंह्दा मेरा भोलेनाथ जी। ओ कलाश पर रैंह्दा ई मेरा डमरू ओ बाला, ओ डमरू ओ बाला। ओ ओथे जे रैंह्दे नी मेरे भोलेनाथ जी, ओथे जे रैंह्दे नी मेरे भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओ छैल छबीली गौरा राजे दी बेटी, ओ राजे दी बेटी, बिच शमशान रैंह्दे भोलेनाथ जी। ओ छैल छबीली ओ गौरा राजे दी बेटी, ओ राजे दी बेटी, ओ बिच शमशान रैंह्दा भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओ भंगा बी पींदा शिव जी, धूने बी रमांदा, ओ धूने बी रमांदा। ओ गुड़ बी खांदा ई मेरा भोलेनाथ जी, ओ गुड़ बी खांदा ई मेरा भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओ दुख तां दलीदर शिव जी दुनिया दे कटदा, ओ दुनिया दे कटदा। ओ खालियां झोलियां भरदे भोले नाथ जी। ओ दुख तां दलीदर शिव जी दुनिया दे कटदा, ओ दुनिया दे कटदा। ओ खालियां झोलियां भरदे भोले नाथ जी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओ मापेआं दे घर गौरां मैह्लां बिच रैंह्दी, ओ मैह्लां बिच रैंह्दी, ओ बिच शमशान रैंह्दे भोले नाथ जी। ओ बिच शमशान रैंह्दे भोले नाथ जी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बोल शिव शंकर भगवान की जय। बांके बिहारी देव की जय। पवन सुत हनुमान की जय। राधा रानी सरकार की जय। देओ मम्मा, मम्मा, सारे तुसें नमस्ते करा दे, क्लैपिंग करा दे ते जाओ, जगनमाला साहब आप। आए। हून कोई मेरा कोई मित्तर, मेरा सज्जन मित्तर, कोई भ्राऽ, कोई भैन भ्राऽ, कोई आखा दे रिप्लाई निं करा दे, कमैंट च करी जा दे हे, ते हून तुस बोलो भाई। उं'दे कन्नै सिद्धी लै। कोह्दा कोह्दा नांऽ नेईं लेआ, ओह् बोली सकदा, कमैंट च करी सकदा, उं'दा उं'दा नांऽ लेई सकने आं। आखा दे अस रियासी दे रौह्ने आह्ले आं, रियासी आह्ले बी बोला दे हे, कल्लरी आह्ले बी बोला दे हे। मुस्कान मन्हास जी बोल रहे हैं, "नमस्ते आंटी जी।" मुस्कान मन्हास, हर हर महादेव। ज्योति शर्मा जी, "आंटी जी सुपर, हम भी इधर के रहने वाले हैं।" आंटी ज्योति शर्मा जी, ठीक है जी। प्रियंका वर्मा, "जो बोला था सुनाया नहीं।" प्रियंका वर्मा जी, मम्मी होरें गी नेईं आंदा ऐ ते उ'नें इस गल्ला नेईं सनाया। जेह्ड़ा आंदा ऐ, पर थोह्ड़ा जेहा आंदा ऐ, अगले बारी सनागे तुसेंगी। सुहाना ब्लॉग, "We are Uttarakhand." शुक्रिया उत्तराखंड आह्ले, नमस्ते तुसेंगी। अगर साढ़ी भाशा तुसेंगी समझ आंदी होऐ ते अस डोगरी च बोलने होन्ने उत्तराखंड आह्ले, अगर समझ आंदी साढ़ी डोगरी भाशा ते। सारें गी औंदी ऐ। होर कोई मेरा मित्तर, कोई भ्राऽ, कोई पुच्छना चांह्दा, पुच्छी सकदा, कुसै दा रिप्लाई नेईं कीता होऐ। अनुपम सिंह, हाय। "नहीं आती हिंदी, प्लीज़।" सुहाना ब्लॉग, "हिंदी प्लीज़, हिंदी।" सुहाना जी, मैं ये कह रहा हूँ कि हम जम्मू कश्मीर से हैं, हम डोगरी में एंटरटेनमेंट हमारा चैनल है, तो आपको हमारी तरफ से नमस्ते। आप हमारे साथ जुड़े हो, इसलिए हम हिंदी में, अब मैं आपको ट्रांसलेट करके बोल रहा हूँ। सुहाना जी, अगर मेरी बात समझ आ गई होगी तो प्लीज़ रिप्लाई। होर कोई मेरा मित्तर, कोई भ्राऽ? रियासी आह्ले बोला दे, "अस रियासी दे रौह्ने आह्ले आं", साढ़े कमैंट दा रिप्लाई निं करा दे। रियासी आह्ले चुप्प की होई गेदे हून? सुहाना, "Thanks sir, I understand." शुक्रिया। अनुपम सिंह, "आंटी कैसी हैं?" आंटी जी ठीक ऐ। आंटी होरें भजन भुजन गाइयै ते हून एह् दिक्खो, एह् लेटन लगे न हून। एह् लेटा दे न, थक्की गे नी हून। फिर ओह् जिन्ना पेट्रोल ऐ हा, इन्नी गड्डी चली गेई ते हून रैस्ट बी चाहिदी गड्डी गी। अनुपम सिंह, "सॉरी, मैं लेट हो गई।" अच्छा जी, अगले बार, कल ऐतवार ऐ ते कल जल्दी आई जाएओ, ठीक ऐ? कल बी आना असें। दीपक कुमार, "हाय ब्रो।" अनुपम सिंह, "गे आहो अज्ज?" हां, अज्ज 9 बजे आए हे ते कल बी 9 बजे आना असें। साढ़ा टाइम 9 बजे गै। रीना दुबे, "उधमपुर नहीं आओगे तो पत्नीटॉप आना।" ठीक ऐ जी, आगे, पत्नीटॉप आगे। उधमपुर नेईं आन होएआ ते उद्धर, उधमपुर नेईं आन होएआ, उधमपुर क्रॉस करियै जाना पत्नीटाप, रस्ते च ही पौंदा ओह्। बड्डा दस्सेआं भुल्लू पत्ती। है ना? रजत बाऊ, कैसे हैं सर आप? पिंडा दे नाम की ऐ? साढ़े पिंडा दा नांऽ ऐ बडानी, कोट भलवाल, सैंटर जेल, बड़ी बड्डी जेल ऐ जम्मू कश्मीर दी। ते निशा देवी, मानसर आना, मानसर बी आगे जी। प्रियंका वर्मा, आप सुद्ध महादेव गए हो? हां, गेआ हा निक्के होंदे। उत्थै जेह्ड़ा बाग निं ऐ स्यौएं दा, ते ओह् जित्थै ओह् पराना जेहा ज्हाज जेहा, ओह् पता निं केह्ड़ा, इंदिरा गांधी हुंदा जेह्ड़ा क्रैश होएआ हा, ओह् दिक्खेआ उत्थै जाइयै। फिर असें सेब बी त्रोड़े हे उत्थै। रजत भाऊ भाई, कहाँ से हो? पिंड दा नाम? बडानी भाई, बडानी, कोट भलवाल, सैंटर जेल कोला थल्ले, पुरखू लिंक रोड, उत्थै ग्रांऽ दा नांऽ ऐ बडानी। मेरा डोगरी चैनल आह्ले बोला दे, राम राम जी, राम राम सारें गी। अनुपम सिंह, अच्छा जी, आखा दे दीदी बड़ा मिस करा दे आं। दीदी कन्नै बी मलागे तुसें बड़ी जल्दी। अनुपम सिंह जी, जगवीर सिंह, अखनूर आओगे मिट्ठू? हां, मिट्ठू अखनूर बी आग। हून में टैंशन, पता निं, टैंशन बनी गेदी हून। साद्दे बड़ी जगह दा आई गेदे मिगी, हून मिगी टैंशन बनी गेदी, जाना किद्धर ऐ, केह्ड़ी साइड जाना ऐ। तारा चढ़दा ऐ, ते ब्याह् खु'ल्ली जाना। आ, मम्मी आखा दी, तारा चढ़दा ते ब्याह् खु'ल्ली जाना। में आपूं लब्भना। मैं भी देखती हूँ। शुक्रिया प्रियंका वर्मा जी, वीडियो देखने वास्तै। निशा देवी हस्सा दे बड़े, साढ़ी गल्लें रा, मी भाई, में अगर नार्मल जेही बी गल्ल करां, मी लोकें गी तां बी हास्सा आई जंदा, पता निं केह् चक्कर ऐ। हैलो काजल भगत, हैलो जी। चलो, हसदे गै र'वो, भगवान तुसेंगी हसदे गै रक्खै। बिश्नाह जां पलाएं वाला आना। अच्छा जी, बिश्नाह जां पलाएं वाला आना। पलाएं आह्ला बड़ी दूर ऐ। सुभाष राजपूत, राधे राधे, राधे राधे जी। दिशांत सिंह, नमस्ते जी, राम राम जी। वरुण आरव, हाय। भाई, कुसै दा नांऽ अगर रेही गेदा होऐ ते कमैंट करी सकदा, पर बाद च नराज होंदे, आखदे साढ़ा नांऽ निं लेआ तुसें। काजल भगत, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ, घर बार ठीक न सारे? ठंड हून चुक्की दी ऐ, हून गर्मियां आवा दियां न, ते ओह् पक्खे पुक्खे टाकी टूकी मारी लैओ, ते हून तां गै पक्खे घुमकने न, नेईं ते जाम लग्गी दा होंदा उ'नेंगी। हां, नेईं ते छड़ी धूड़ औनी उप्पर। भाई, मेरा नाम नहीं लिया। साक्षी लेई लेआ जी, डांस एंड रील, साक्षी साढ़ी भैन। निशा देवी, आंटी जी ने बोला ब्याह खुल गए हैं, इसलिए स्माइल आ गई। अच्छा जी, शुक्रिया। ब्याह खु'ल्ली जाने बस, फिर ओह् पेई जाना स्यापा, जेह्ड़ी मेरी वीडियो ऐ ही। हां, 21,000 रपेआ देना ते, हां, बुड्ढी पुच्छेआ, बुड्ढी आखा दी, ओह् 21,000 रपेआ बी होंदा, कन्नै पैंट कोट बी होंदा, ते कन्नै मामे गीत बी गोआने होंदे, ते अपनी पैंशन निं ल्हांदी ऐ। हां, मामे अग्गें कीते दा हून। ओह् स्हाब होई जाना फिर, जिसलै ब्याह् खु'लदे ते दिक्खो तुस, केइयें मामे दे खु'ल्ली पजामे जाने न उत्थै, तुस दिखदे र'वो ढंग। छड़ा चढ़ी लैन देओ तारा। उं'दे आह्ला चढ़ना जि'नें जड़ाए दे ब्याह्, ते केइयें दे डुब्बी जाने न। लड़की की आवाज़ में कोई बात करना प्लीज। में, की हाल ऐ जी? एह् कुड़ियें आह्ली च गै बोलेआ में। आज मैं, डांस एंड रील मैडम केह् आखा दी ऐ? आज मैं नानी घर आई हूँ। अच्छा जी, शुक्रिया। नानी गी नमस्ते बोलेओ मेरी तरफ दा। जीत रानी, नमस्ते भैया जी। नमस्ते जी। वरुण आरव, हाँ जी, आपका कोई जानीपुर में कोई रहता है? हां, जानीपुर बी रौंह्दे साढ़े, साढ़े हर जगह रौंह्दे न। हून दिक्खो ना, साद्दे गै इन्नी इन्नी दूरा आए। रजनी कलसी, हैलो, कैसे हो जी? ठीक ऐ, तुस सनाओ। जीत रानी, कैसे हो भैया? ठीक हैं। बीवी गेमर, हैलो। होर कोई हून कुसै ने गप्प कोई सुननी होऐ ते कोई गप्प च इंटरस्टेड ऐ ते गप्प बी है भाई, मिगी थोह्ड़ी चेता। नेहा खलोत्रा, आप नहीं गे ठंडी खूही? नेईं जी, ठंडी खूही नहीं गे हाली। जीत रानी, आंटी जी कहाँ हैं? आंटी जी इद्धर ही हैं। सुभाष राजपूत, डोगरा जिंदाबाद। शुक्रिया, डोगरे सारे जिंदाबाद गै न। जिंदाबाद रहे साढ़ी डोगरी, जम्मू आह्लें दी गै डोगरी गै शान ऐ। रिंकू मानसर आह्लें दा गाना बी सुनेआ होना तुसें, है नी बनाए दा उ'नें? आप जेह्ड़ियां आना, आशा जी आगे आगे। नराज कुसै नी आखना, सारें गी आगे। जि'यां ओह् आखदे नी, जिसलै परौह्ना जान लगदा नी, ते इ'यां भज्जे टुट्टे दे मना आखदे, "एह् लाएओ फिर बी चक्कर, हैं? एह् कदूं लागे चक्कर?" ओह् आखदा, "पैह्लें जेह्ड़ा लग्गे दा, ओह् ते भलाई लैन देओ मिगी।" सॉन्ग सुनाओ फिर कोई अब, गप्प सुनाओ बी जी। अच्छा, गप्प सुनो हून भाई। केह् होआ, इक बारी पता केह्, मेरी दादी कन्नै गल्ल बात ही चला दी, ते में इ'यां भाबी आखेआ, अस भाबी आखदे हे दादी। महै, "भाबी, ओह् अड़िये फलाने दा मुड़ा निं ऐ?" महै, "उसी," महै, "पुलिस आह्ले लेई गे चुक्कियै।" महै, "पता निं केह् गल्ल ऐ उ'न्नै," महै, "पता निं केह् कीता ऐ।" आखा दी, तुसें पता अग्गें स्यानियां जेह्ड़ियां बुड्ढियां होंदियां नी, ते बजुर्ग, उं'दी गल्लें दा, ओह् गल्ल कुसै मुड़े दी होंदी ते अपने आह्ले गी छित्तर मारी ओड़दी मैंटै गै। ते भाबी पता केह् आखन, "कीता होना कोई शरारत कीती होनी कुसै कन्नै, तां लेई गे पुलिस पकड़ियै, इ'यां निं लेई कोई बी।" महै, "नेईं भाबी," महै, "भाबी, केईं बारी बंदा फसी बी जंदा ई।" आखा दी, "फसदा फुसदा कोई निं ऐ, एह् इ'यां मौरियें च खु'ल्ले छड्डे दे होंदे जागत, ते फ्ही उ'नें शकैतां कुसै कन्नै कनीत कीती होनी ऐ ते लेई गे पुलिस आह्ले पकड़ियै।" फिर ओह् ओह्कड़ी गल्ल ते होई गेई। फिर जेह्ड़ी मेरी भाबी ने जेह्ड़ी मेरी क्लास लेई ना, ओह् बड़ी सुनने आह्ली मजाकी। फिर भाबी मिगी छिड़ी, आखा दी, मेरा नांऽ रज्जू ऐ। आखा दी, "रज्जू, में इक गल्ल सुन लै मेरी, सिद्धे जाना ते सिद्धे औना, कुसै गल्लै बिच निं औना, ते अपना कम्मै कन्नै मतलब रक्खना ते शैल जस्स दुआना, ते बब्बा दा नांऽ रोशन कराना, ते दादी दादे दा बी नांऽ रोशन कराना।" ओह् में इ'यां दिक्खां, में, "भाबी, मेरी गलती केह् ऐ?" पर ओह् सुनै गै निं भाबी मेरी गल्ल। आखा दी, "जेह्ड़ी गल्ल में आखा दी, ओह् सुन पैह्लें।" में, "ठीक ऐ भाबी, सनाओ।" आखा दी, "अग्गें पिच्छें बिल्कुल निं दिक्खना, सिद्धे जाना, सिद्धे कम्मै गी औना।" ते ओह् दिक्खी लै फलाने दा मुड़ा, ऐ हा नी सिद्धा, शरीफ हा, ते लोकें हस्सी खेढियै ते कुड़ी मैंटें च, अक्खां बंद कीते ते कुड़ी देई ओड़ी उसी, ब्होई बी गेआ मैंटें। में, "भाबी, अड़िये, उ'नेंगी," महै, "जेह्ड़ी कुड़ियें आह्ले जेह्ड़ी अक्खां बंद करियै कुड़ी दित्ती, उ'नेंगी आखना हा।" महै, "अक्खां खोह्लियै कुड़ी दिंदे, कोई टिड्डा टुड्डा लग्गी जंदा, में कौन जिम्मेवार हा?" ते भाबी आखा दी, "तूं मरी जाने, इत्थै बी मौजू आह्लियां गल्लां करेआं।" में, "एह् ते गल्ल ठीक ऐ।" में, "उ'नें अक्खां मीटियै ते कुड़ी देई ओड़ी, कोई टिड्डा टुड्डा लग्गी जंदा, दंद मूंह् भज्जी जंदे, कुड़ी दिंदे ते में, फ्ही कौन जिम्मेवार हा?" हां, बड़े सवाल होंदे न। हां। ते स्याने मनुक्खै दियां गल्लां गै चेता रेही जंदियां। आखदे यादां, यादां याद आती हैं बस। ते गप्प कुसी कुसी शैल लग्गी ऐ, समझ आई बी ऐ कुसै गी, जां में इ'यां छड़ी बोली ओड़ेआ? आओ कदें मानसर जी, आगे जी। मानसर आह्ले बड़े इनविटेशन करा दे ते वंदना शर्मा हस्सा दे बड़े। लोकें गी समझ आवा दी, मम्मी, मेरी गप्पां समझ आवा दी। दादी जी किधर हैं अभी आपकी? वो हमारे बीच नहीं रहे हैं रजनी जी, तो उनकी यादें, इसलिए हम उनकी यादों के सहारे कुछ पल ताज़ा कर रहे हैं। निशा कलोत्रा, आपकी वीडियो नाइस होती है, शुक्रिया। आसिफ, आपके पीछे किसका फोटो है? ये मेरे बाबा जी हैं, ऊपर जो हैं वो मेरे बाबा जी हैं, ये मेरी दादी जी हैं, जिनकी मैंने अभी आपको गप सुनाई, तो ये मेरे डैडी जी हैं, ठीक है। अच्छे संस्कार दिए हैं दादी जी ने। हां, दादी जी ने अच्छे संस्कार दित्ते दे न, स्हेई गल्ल ऐ। उसलै असेंगी बड़ा खुंदक चढ़दी ही, भला एह् कैह्ली बोल्ली जा दे सानूं? जि'यां तुसेंगी चढ़दी नी इसलै खुंदक, असेंगी इ'यां लगदा। मम्मी बी जिसलै बोलदी, "में मम्मी, इन्नी सिर पीड़ नेईं ला कर करो।" में, "तुं'दे पुत्तरा ने किश कीता?" आखा, "नेईं, इसलै खिच्चना होंदा तुसेंगी।" ते एह् खिच्चे दे गै न ते इत्थूं धोड़ी पुज्जे दे आं। उनकी अच्छी ते इक बारी होर में अपनी दादी दी गै गल्ल सनानी ऐ। ते हां, दादी कोला छित्तर, दादी सानूं प्यार बी बड़ा करदी, ऐसी गल्ल निं ऐ। दादी दादे बड़ा प्यार होंदा पोतरें कन्नै। केईं बारी राजमा चौल जिसलै पैह्लें पैह्लें 5-7 साल पैह्लें नी, ते राजमा चौल तुसें पता डोगरें दे घरै च राजमा चौल उसलै बनदे हे जिसलै कोई परौह्ना आई जा नी, बड़ा खास परौह्ना होऐ, बड़ा खास होऐ ते फिर कुतै पनीर चढ़दा हा, ओह् बी इ'यां अम्बला मंदरा मूंह् बनाइयै, ते ओह् की पैसे गै लगदे हे नी उसलै। ते जे कोई इ'यां रुलदा फुलदा परौह्ना होऐ तां इ'यां राजमा चाढ़ी ओड़े। एह् डोगरें दा इ'यै किश कल्चर होंदा। ते भाबी ने केह् करना, मेरा बक्खरा करी ओड़ना, मेरे निक्के भ्राऽ दा बक्खरा रक्खी ओड़ना। उसलै इ'यां मतलब बड़ा प्यार होंदा हा। पैह्लें गै चीजां बंडियै देई ओड़नियां ते मिगी आखी ओड़ना, "एह् लाने, जेह्ड़ी डूंगी बिच पेदा नी चौल ते राजमांह्, उसी हत्थ ना लाएं, एह् भोलू बास्तै ऐ।" ते में अपने आह्ली खाइयै, में, "भाबी, ओह् अड़ी, ओह् डूंगे आह्ला में देई ओड़नी, में, ओह् उन्नै, में पता निं औना जां नेईं।" "खबरदार, तुगी हत्थ लाया ते, हां, ओह् तूं गै थोह्ड़ी खानी ऐ, ओह् कुसै आस्तै निं खाना होंदा, ओह् भोलू बास्तै रक्खी दी ऐ, उसी आई लैन दे आपूं, जे ओह् खा ते ठीक ऐ, नेईं खा ते फ्ही तूं खाई लैयां।" ते मेरी भैन बास्तै बी रक्खी ओड़ी दी साइड उप्पर। आखै, "ना, एह् में बंडी बंडियै दित्ते।" ते केईं बारी कुलचे खाने, ते कुलचे बी त्रै त्रै बक्खरे बक्खरे करी ओड़ने। इक मिगी देई ओड़ना, ते इक भोलू गी देई ओड़ना, इक मेरी भैन गी देई ओड़ना, बक्खरा बक्खरा, मतलब इ'यां गल्लां चेता रेही दियां। ओह् जित्थै गेई, उत्थै बी तुप्पेआ गै बस। की हाल चाल ऐ वीर जी थुआढ़ा? ठीक ऐ जी। शीतू शर्मा, हैलो बाई जी। मिस यू दादी, हां जी, हां जी, रिप। आसिफ खान, भोलू कौन है? भोलू एही आ, भोलू, भोलू, हैलो, हैलो बोलना। भोलू एही आ, एह् मेरा निक्का भ्राऽ ई ओए। एह् ते बेचारे दे टावर निं औंदे ऐ, जियो आह्ला रफ्फड़ पेदा नी। आहो, अंदर निं औंदे ऐ। कैसे हो आप मिट्ठू? ठीक ऐ जी, मिट्ठू बी ठीक ऐ, खट्टू बी ठीक ऐ। अभिषेक रैणा, हैलो ब्रदर, अज्ज लब्भा मिगी। अच्छा, तुसेंगी लब्भा होना। ज्योति शर्मा, दादी सेस तो बहुत मिस करते हैं, लव you दादी। शुक्रिया। एह् भोलू जी, हां, भोलू जी। ओम प्रकाश, कहाँ से हो? कोट भलवाल सैंटर जेल बढ़ानी साढ़ा ग्रांऽ ऐ, कोट भलवाल साढ़ा एरिया ऐ। जित्थै हून निं आए दा हा हून, भोलू केह्ड़ा आए दा हा ओह्? बालीवुड जेह्ड़ा फिल्म इंडस्ट्री दा, केह् नांऽ ही ओह्दा? विद्युत जम्वाल। विद्युत जम्वाल, जेह्ड़ा विद्युत जम्वाल निं हून आए दा साढ़े ग्रांऽ, ओह् साढ़े ग्रांऽ गै आए दा हा भलवाल। ते कोट पैह्लें पौंदा, भलवाल अग्गें पौंदा। है कोई साढ़े घरै कोला कोई किलोमीटर, हां, 2 किलोमीटर होना। आपके चनौर आपके पास है भाई? चनौर साढ़े कोला दूर ऐ, 5 किलोमीटर होना। ते हेलो भाई जी, कैसे हैं? ठीक है। कुक्की की दुकान में मिला, चाय पी रहा था भोलू। एह् कुक्की कोल गै बैठे रौंह्दा ऐ। कमल जांगरा, आफ्टर पोलिंग हो? हां जी, हां जी। राहिल कुमार, हेलो। चलो फिर हून करने आं बस ते करने आं गुड नाइट तुसें सारें गी। ते कल सनागे तुसें गप्प ताजी कोला ताजी। ते अज्जै आह्ली जेह्ड़ी रुट्टी खाद्धी दी ऐ, फिर पची बी जानी मिंटै च। मीनू शर्मा, राम राम जी भाई, कैसे हो? लोक जुड़ा दे हून, मिगी लग्गा लोक हून बेह्ले होआ दे न। ते निशा देवी, ऑफलाइन एग्जाम पर कोई बताओ, कोई गप्प बताओ। सतीश शर्मा, good night, okay bye. Rajni Kalsi ji, good night. ते बीवी गेमर, हेलो, राम राम। कन्नव समोत्रा, बढ़ानी कहाँ है? बढ़ानी बस हून ओह्, बढ़ानी पता केह्ड़ा? कन्नव समोत्रा जी, बू जी गी पैर पौना। एह् जित्थै हून तुस आए दे निं ऐ, कल धाम निं खाद्धी? आहो, शिवजी भगवान हुंदी ते कन्नै दाल ते कन्नै चौल ते कन्नै अम्बल। आहो, ओह् बस उ'ऐ बढ़ानी जित्थै ओह्। मेरा पैर पौना देआ, नेईं। हां, मम्मी होर आखा दे कन्नै मेरा बी पैर पौना देई ओड़ेओ। में ठीक ऐ। मैना भैन जी। मैना भैन जी होरें गी। में अच्छा। डांस एंड ड्रिल, हर्षिता नाम लो भाई, ले लिया जी। जोत बाजवा, hello bro. Anjali, good night. होर कोई भैन भ्राऽ कोई मेरा रेही गेदा होऐ ते बोली सकदा ऐ। रियासी आह्ले चुप्प गै होई गे, जेल्लै अस भजन गा दे हे उसलै रियासी आह्ले बड़े बोला दे हे ते हून चुप्प गै होई गेदे। बब्बू, राम राम जी। कन्नम समोत्रा, आशीर्वाद। हां, हून बड़े हस्सा दे। आहो, ओह् पता केह्, जेह्ड़ा ओह् शिवजी भगवान हुंदी ओह् निं होई, हून स्थापना निं होई। आहो, ओह् जित्थै तुसें अम्बल खाद्धा हा, आह, कन्नै दाल बी खाद्धी, कन्नै चौल खाद्धे हे नी। आहो, उ'ऐ बढ़ानी। दपिंदर सिंह, हां जी, ठीक हो? हां जी, ठीक आं, तुस सनाओ। सर जी, केह् हाल ऐ, ठीक हो? ओम प्रकाश, your acting is OP. ठीक ऐ जी। विजय कुमार, हेलो भाई ऑफिशियल, लाड़ी आह्ली गप्प कोई बताओ कोई बी। हून लाड़ी आह्ली चेता निं आवा दी ऐ ते हून पुच्छना पौना कुसै ब्होए बरे दी। हून मेरी थोह्ड़ी लाड़ी ऐ हाली ते जिसी मिगी गप्प होनी, कोई पुच्छना पौना ब्होए बरे दे बंदे गी। सब जागे दे न हून। स्हेई गल्ल ऐ। सानवी नाम लो, सानवी दा बी लेई लेआ जी। मीनू शर्मा, आंटी जी कहाँ है? आंटी जी लेटे दे न, एह् दिक्खो। एह् थक्की गे बेचारे, ओह् भजन गाए नी। आंटी जी को नमस्ते पंजाब की ओर से। अच्छा जी, शुक्रिया। नमस्ते बच्चा, नमस्ते। नमस्ते, आप जेल के पास आना, उधर मिलते हैं। अच्छा जी, हून एल्लै गै आई जां जां कल आऊं? डोगरा वारियर, हेलो सर। ओम प्रकाश, तुम्हारी नहीं शादी होती। अच्छा जी, ओह् की? डोगरा वारियर, हेलो। चलो ठीक ऐ फिर, हून गुड नाइट ते कल 9 बजे त्यार होएओ। वरुण रियाल, ज्योति, मैं रामनगर से हूँ। शुक्रिया, रामनगर आह्लें गी नमस्ते। आंटी जी दा कम्म बड़ा होंदा, आंटी होरें बड़ा कम्म ऐ एल्लै। बलवीर सिंह, बलवीर ज्योड़ियां, गुड लक, शुक्रिया। रीना दुबे, गुड नाइट। विजय कुमार वीके, गुड नाइट। ते सारें गी गुड नाइट ते बाय बाय, टाटा। चलो, अज्ज बी ऑनलाइन। आहो, दीपिंदर सर जी, thank U. ते वीवी गेमर, मैं अरनिया से हूँ। शुक्रिया अरनिया आह्ले गी, बार्डर आह्ले ध्यान रक्खेओ अपना। जोत बाजवा, मैं आंटी जी की फैन हूँ, प्लीज एक सेकंड सामने करो। मम्मा, राम राम बोली ओड़ेओ। राम राम बच्चा, राम राम भाई। दोबारा बोलो, राम राम। राम राम राम। बोली ओड़ेआ मम्मी होरें तुसेंगी राम राम। होर कौन ऐ? एह् कुत्थों बोला दे? एह् पंजाब तों हे कोई जोत बाजवा जी। अच्छा, अच्छा। आखा दे राम राम सुनना आंटी हुंदे कोला। ए राम राम बच्चा। मम्मी हुंदे कोला है बी राम राम गै। उमर भर रक्खन भगवान प्रभु, सारें गी आशीर्वाद देन प्रभु। ठीक ऐ फिर, बाय, गुड नाइट, ते कल मिलने आं तुसेंगी ठीक रातीं 9 बजे, ठीक ऐ?